जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मेघा व्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। त संगवारी हो, अभी मस्त शाम के मौसम हे, अउ मस्त मैं अभी छत में आ हूँ वीडियो बनाए बर। अउ मोर हस्बैंड जी हे ना, मोर बेटा ला पकड़ के गिस हवे नीचे, काबर कि ओह बनान नहीं देत रहिस, अउ छत में एके छत दे हा, कहाँ मतलब बनाबे, बच्चा ल देखबे कि वीडियो बनाबे, ऐसे हो जाथे। त मस्त नीचे पकड़ के गिस हवे। अउ अभी हमन गे रहेन संगवारी हो कौही मंदिर गे रहेन। आप मन ला पता होही कौन कौन गे हो कि नहीं, ओला आप मन कमेंट करके बताओ। अउ बहुत ही अच्छा लगिस हे, मतलब अभी सावन आने वाला है, त हमन सोचे हन कि थोड़ा बहुत वीडियो बना लेथन करके। त आज ऐसे ओती काम रहिस प्रमोशन के, त हमन गे रहेन अउ बना के आन। त आज मैं आप मन के साथ ना बात करने वाले हूँ कि हमन जो जो कंटेंट बनाथन, वो मतलब वो आइडिया कैसे आथे या फिर वो कंटेंट बनाए के मकसद का रहिथे, ये सब चीज़ें। तो सबसे पहले मैं आप मन ला ये बोलना चाहत हूँ कि मैं जैसे कि कोई भी वीडियो बनात हूँ ना, कोई भी टॉपिक होवे, कोई भी चीज होवे, त आप मन वो चीज ला ना लेके जज मत करे करो कि एकर साथ ऐसे होय रिहिस होही त ऐसे बना है करके। काबर कि सबके रियलिटी अलग रहिथे अउ रियल लाइफ अलग रहिथे। संगवारी हो, जो वीडियो बनाए के लाइफ रहिथे वो बहुत अलग रहिथे, अउ जो हमन अपन जो जिंदगी जीथन वो बहुत ज़्यादा अलग रहिथे। दोनों में बहुत अंतर रहिथे। काबर हमन एक क्रिएटर हरन, इन्फ्लुएंसर हरन हमन ह, तो जो चीज़ हमन ला दिखाना रहिथे हमन वो चीज़ ला दिखाथन हमन ह। अउ वो चीज़ दिखाए के मतलब ये रहिथे कि आज की डेट में इतना सारा मतलब न्यूज़ आथे, इतना मर्डर होथे, इतना रेप होथे, अउ ऐसे हो गए है कि आज के डेट में ना कोई भी जगह जाना सेफ नहीं है। न्यूज़ ला निकाल के देखबे ना, त हर जगह में कुछ ना कुछ नारी मन के साथ कुछ ना कुछ, बहुत सारे ऐसे न्यूज़ आथे जेला बता भी नहीं सकन, देख भी नहीं सकन, इतना ज़्यादा हे लगथे। अउ कई बार ऐसे रहिथे कि देख के ही मतलब अपन आप में बहुत हे लग जाथे कि मतलब इंसान अगर बाहर निकलही त कैसे टाइप से निकलही। ये सब चीज़ आज के डेट में ना बहुत ज़्यादा ही बढ़ गए है ना। तो मैं है ना आज बात करने वाले हूँ, अभी हमन हा हाल फिलहाल में ही एक वीडियो बना हन प्रेगनेंसी वाला, जेमा मैं प्रेग्नेंट रहिथंव अउ मोर जो हस्बैंड रहिथे, ओह मोर साथ कैसे बर्ताव करथे। तो आज हमन ह यही चीज़ के बारे में बात करना चाहत हूँ मैं ह। काबर ये सब चीज़ एक सच्चाई हरे। आज की डेट में कतनो बहिनी मन हे जेकर साथ ऐसे होत होही अउ होवत भी होही। काबर कई झक मन ये टाइम में ऐसे बर्ताव करथे संगवारी हो, मतलब ये वाला जो टाइम रहिथे ना, प्रेगनेंसी के जो टाइम रहिथे, ओमा ना जो जो चीज़ करे रहिबे ना, वो सब चीज़, मतलब एक एक चीज़ याद रहिथे। तो वही चीज़ हे। ओमा ये रहिथे कि हस्बैंड हा मतलब बहुत ज़्यादा कचर कचर करना, चिड़चिड़ापन करना, चिल्लाना, मतलब कोई भी काम ला करत हे त गुस्सा दिलाना। हमर जो कंटेंट रहिस ओहा 6 लाख से ऊपर गे हवय कुछ। तो दिखाए के मकसद बस वही रहिस हवय कि एक प्रेग्नेंट रहिथे ना, हाँ, बहुत झक मन ये बोल देथे कि ते पहली बार, दुनिया के ते पहली माँ नहीं होबे जे बनत होबे प्रेगनेंसी में, ऐसे होथे करके। लेकिन सबके लाइफ में जो ये वाला मोमेंट रहिथे माँ बने के, वो फर्स्ट टाइम ही रहिथे। अउ जो सियान मन के सोच रहिथे, वो ऐसे रहिथे कि हमन अपन जमाना में ऐसे ऐसे काम करे हन, ये समय भी हमन ऐसे ऐसे चीज करे हवन। उदाहरण के तौर पे जैसे हमन ले लेथन कि आज की डेट में तो पानी के बहुत ज़्यादा सुविधा है अउ हर गांव में नल के भी सुविधा दे दे हवे सरकार हा। अउ त पहिली के जमाना में ऐसे नहीं रहिस हे, पहिली ऐसे रहिस हे कि कुआं से पानी लाना अउ नहीं त का बोलथे न, बोरिंग से पानी लाना, ये सब चीज़ रहिस हे। त पहले के जमाना अउ अब के जमाना में ना बहुत ज़्यादा अंतर रहिथे। अब सियान मन कही कि हमन ह तो हमन उम्र में ऐसे काम करे हन, त तहु मन कर। तो आज के डेट में यहाँ पॉसिबल नहीं है, काबर आज के डेट में बहुत सारा सुविधा आ गए हवे, बहुत सारा चीज़ आ गए हवे। तो वो सब चीज़ ला अगर हमन देखा जाए ना, तो ये सब चीज़ ऐसे बर्ताव करना बिल्कुल ही सही नहीं है काकरो साथ, अउ ना करना भी नहीं। अउ मैं ह बनात हूँ वीडियो, तेकर मतलब ये आप मन ह जज मत करहू कि कुछ ना कुछ कारण रहिथे तभे बनाथे करके। काबर ये रियलिटी हरे संगवारी हो, तेकर वजह से मैं ह ये चीज़ ला बतात हूँ मैं ह। तो हमन जब बनात रहेन ना, तो मतलब वो कंटेंट ऐसे आइस हवय, प्रेग्नेंट रहिबे ना, त चिड़चिड़ापन आथे ही आथे, अउ मुंह से निकल ही जाथे। त हमन ऐसे ही कुछ सीरियल देखत रहेन, फिर ओकर से ना दिमाग में ऐसे कि ये तो रियलिटी हरे, त चलो हमन बनाथन करके, त हमन बना हवन। अउ हालांकि हमन दिखा हन कि सेकंड पार्ट अभी नी लाहन, लाने वाले हन, मतलब जो मोर हस्बैंड जी रहिथे, वो पेट म तकिया ला बांधथे अउ ओकर साथ काम करके दिखाथे, लेकिन एक तकिया बांधे से कोई काकरो प्रॉब्लम ला समझ नहीं सके, ना वो चीज़ ला फील कर सके। एक जो जेंट्स हे तेहा भाई, वो माँ ही जानथे कि 9 महीना तक अपन पेट में अपन बच्चा ला कैसे तेहा पालबे, का का बॉडी में बहुत सारा बदलाव आथे, बहुत सारे चेंजेस होथे। अब एमा ऐसे सब चेंज होथे कि ना, मतलब कई बार अच्छा लगथे, कई बार अच्छा नहीं लगे, कई बार कामे करे के मन नहीं करे। त जेकर जेकर घर में समझैया रहिथे, ओमन समझथे। होथे, काकरो ऊपर कोई ला प्रेशर ही नहीं करना चाहिए, अपन क्षमता के अनुसार ही काम करना चाहिए। अउ अपन अपन एहे से काम करना चाहिए। अउ सबसे पहली बात तो अगर कोई मतलब बहन ह अगर आज के डेट में अगर आप मन ह प्रेग्नेंट हो त मोर वीडियो देखत हो त आप मन ह बिल्कुल भी टेंशन डिप्रेशन ये सब चीज़ बिल्कुल भी मत लो, काबर कि ना, जो हमन ह टेंशन लेबो, डिप्रेशन लेबो, ओकर असर ना हमर बेबी होथे। तो हमन ला ना आजू बाजू दुनिया का बोलथे, कुछ बोलत, एकर से कोई यही नहीं करना, सिर्फ अपन खाना पीना, अपन बच्चा के बारे में सोचना, यही सब चीज़ में ज़्यादा फोकस करना चाहिए। और मोर मानना है कि इंसान ला अपन मतलब सब ला लेके चलना चाहिए, बट अपन खुशी जेमा मिलथे ना, वो चीज़ में ज़्यादा ध्यान देना चाहिए। काबर